विनंती किदे। याडी काळी माते मन करता पले पले चुक जावचा। वाडी वस्ती सर्व खुटा मुकुरनी साहेबा। वा, वा, वा। हमार समाज अरदास कराचा। याडी। हा। हमार छोटो मोटो कार्यक्रम छ। हाव। तारे भरोसे छ। आणि हमारे जे जत गोरमाटी वसमेले छ। हाव। आता 5-6 वर्ष अगोदर काही येतो कोनी। हाव नी। पण हमार जे समाजेर माई जन्म लिदे, गोरमाटी शिवाय बाहेर भान रे काढे, पण वजाळे लारो काम जे हमार ट्रस्ट छ, ये किदे सारी म भरताई, एनो म धन्यवाद कूछू। आणि भजन सुरुवात करू तुम्ही या। कोनी कळो शिवाबा, कोनी कळे बोल। कोनी कळो शिवाबा, कोनी कळे बोल, भाया रे बोल वेगे रे अनमोल। वा, वा। बापू, हा। तार बोल अनमोल वेगे। हाव नी। मुला महाराज, हा। तार बोल कळे कोनी। कळे कोनी। शिवाबान जाळे कोनी। हाव। करता हे सेरे भरोसे प्रिया, तार भरोसे पर पूरो समाज रे भिया। वा, तू वा। को, कोरे गुरु साहेबेस। हाव नी। कोरे गुरु साहेब तू करन को, किडी मुगी साहेबेस करन को, हा। करन शिवाबान अरदास कराचा, योगेश महाराज, जा हुकार, बन रे। करता नी, कोनी कळो शिवाबा, कोनी कळे। कलियुगेम कलोल मात जाया। हाव। याडी बापेती बेटारा टाळो खाया। जना शिवाभारे काळेर माई। हा। एक मत येतो तो, एक विचार येते ते। वा, वा। जना शिवाभा केलागो। हा। कली माई कलोल मात जाया। मात जाया। मायन बेटा भारी वे जाया। भारी वे जाया। हो। हा। देख रे छानी। जी याडी जन्म दिनी बेटा, हा। ऊच बेटा, हा। भरे गलीम काढ पिशार काढत रे। वा, वा, वा। ओर भरोसे नानी ती मोटो किदे, पालन पोषण किदे, ऊच बेटा का वळतो वे लागो रे भिया। हा। करता हमार प्रकाश राठोड वाळो करवण, हल्ले मुकाम। पुन्हा, ये सामुती 51 रुपया धन्यवाद। काय किती विचार करो।